रउआ हमरा के भूल जाए कि लेके भूल जाए कहा रे स्टेज के नीचे कहेला बात पूछेला कहेला रोता। अच्छा अच्छा भूल के बात कर कर सच सच बोली है बोला कसम से तू हमरा के छोड़ के चल। अरे बोला कसम से हम रउआ के छोड़ के चल जाए। अरे अपना दादा के क्रिया का के बोल ना सत्तर भगवान कहे रहलू जब हंसावे के ना रहे बोलो कहे गुनगुनौलू जब गावे के ना रहे खोलो आज आंसू पूछा तनी एगो प्रश्न बन के मुत्रवा आज आंसू पूछा तनी एगो प्रश्न बन के मुत्रवा आखिर काहे मोहब्बत कइलू जब निभावे के ना रहे बोल का करिए करे जा बोला हमार मजबूरी बा। अरे तोर मजबूरी बा हमारे न जरूरी बा कहला रे बात पूछल काहे कि हमार माई बाबू के पगड़ी रखल हमरा जरूरी बा। अरे तोर माई को ये सब पगड़ी बांधती है रे ऊपर जइया से बाबू मर गए ना भगला अरुण जी छपड़ा के माध्यम से पुरस्कार दिले बानी आहा क्रीम मिल के ठेकेदार बानी हार्दिक हार्दिक अभिनंदन। सुनो करीब बिजी बानी बाद में भैया प्रोग्राम में पैसा मन दिलो हमरा वाह वाह गावे में पैसा का हो जनता आइए इधर आइए आप बैठिए बैठिए ओके इतना देर मत चुप हो बैठिए एगो बात कही तारा से देखो हम जहाँ रहता नहीं तोहरे याद आवता आहा खाता नहीं तो तू ही लौकतारू पियता नहीं तो तू ही लौकतारू कहीं घूमे जाता नहीं तो तू ही लौकतारू परसों पाड़ा के पखेव लेके जाता रही वही में तहार हक हक मुरी नजर आवे लागल आहा डरे पाड़ा के ना दिहनी के भुएड़ा पाड़ा हमार के तहार थुन बिगाड़ तारा याद में कुछ निक नहीं खेला बोला लइका कहता अरे की खाता न पियता नाम लेके जियाता सीरियस कहता खाता न पियता नाम लेके जियाता अरे राहे दिली मानवा भौइल राता तोहरा प्यार में सुन लगा गोरी अरे काहे दुन दीवाना पागल आई बताए कैसे बताए अरे बोल प्यार की अनोखी मूर्त हो तुम हर जिंदगी की एक जरूरत हो तुम फूल तो खूबसूरत होते ही हैं लेकिन फूलों में भी खूबसूरत क्या बताई केकरा से बताई कुछ बताओ लिखे जा बोलो बोलो हम तारा पर दिल से दीवाना बने हम तारा पीछे पड़ल बने पीछा भैया हो भैया जब हम कहा भैया होता आप सब बोलब कि बबुआ हो वही नो भैया हो बबुआ हो
वाह क्या बात वाह बुआ रोकी बाद में पैसा दे हम तारा पीछे पड़ल बानी आहा रउआ अब हमरा पीछे मत पड़ी काहे? काहे कि हमार माई होने से आवती है। अरे माई तोर माई आवत है तो हमू खानदानी आ सिखाई देख तोरा माई के पीछे हमर बाबू आवत है आ देख तोरा दादी के पीछे हमर दादा आवत है ऐसा कहता अखिया में नमी बा विटामिन की गोली बा बाबू हमर पीछे बाए आगा एक मम्मी बा अरे बाबू हमर पीछे बाए आगे एक मम्मी बा का बताइए राजू भैया कह बताओ दिल हमर टूट गइल बा काहे टूटल बा अरे का करी जीवन भर साथ रहे के कसम खेला का छोड़ के जाती है एकरा चलते हम का ना करी मत ये हमर दिल टूटल बेटी कइले कोई ना बजे बंद कर लो कोई नहीं बजे बेंजू के झोड़ा में कसो अकेलाट के बोरा में भागा भारे भागा बेच के चल चल मैं जब अरे का है हो ये हमें एकरा याद में पी के पगला गल पगला गल करो ये जन को हटाने की प्यार मत करो बड़ा टीमन लागल लोग अच्छा तू ही बताओ अरे बोला भैया एकरा चलते हम का नहीं कइले ए का कइले बारो का कइले बाड़ो हां बोलो एकरा चलते नहीं का हम अपन 4 चक्का गाड़ी बेच दे ए महाराज हो गाड़ी का बारे होकर रहे गाड़ी पर छिकत रहे रोड पर बाजार के एकरा चलते हम अपन हां द्वारिका में सेक्टर 18 में 5 कट्ठा जमीन है वो बेच दे ए महाराज हो खाली रहे मोय कचरा से भरल रहे एकरे चलते हां हम अपना बाबूजी के कमर छोड़ा के बेच दी ए महाराज हो कमर फाटी गल रहे बोलबे ढेर करत आई एकरे चलते हां का ना पहिले का कइलो बाबूजी हमरा के 20 रुपया देस नहीं कहीं कि बेटा बेटा 10 रुपया के कॉपी ले ली हो हां 10 रुपया के कलम ले ली हां तब 10 रुपया के हम एकरा के फुचका खिया दी हां 10 रुपए के गरदाही बनवा दी लौड़ा हो लौड़ा ई का ना कोइलो आहा इहे लइके हियो हाँ। इहे लइके हियो कि आवत रहे मिले हां लागत रहे लीले काठी रे पानी पूरी गोलगप्पा अच्छा अगर छोड़ के बात करते आहा सुन लो तुझे को तू जब छोड़ के चल गया हमरा हां तो हम चल गए कहाँ जइबो कहां जइबो कहां ले तो जाए पूछतिया कहां जीबो कहियो ने लौको साफ मार्केट से गायब लौकबे न करो कत न खोजबो लौकबे न करो चल जइबो त गाय के बोला लिए तारा माई के बढ़िया गायकी करे लिंकर मम्मी सुन मजाक करो तारा साथ निके मजाक करो तारा साथ तू अगर तू साथ छोड़ के जेबो हां साथ कहता हम क्रिया पे सब खा के कहता कि हम मर जाए हम मर जाए सच कहते तारा के ना देख ले लू हमरा भूख ना लगेला एक वाली कहता कि प्यार करी एक वाली को ना हम रउआ से प्यार ना करी ना ना करे ना एकदम सुन ले सच कहता कि हम मर जाए ठीक बा ठीक बा गाय लेखा बहुत बुझाती है कि मंत्र पढ़ता मर जाए मर जा सच बोला टमाटर मर जाए ठीक बा मर जा मर जाए मर जो अरे मर जो लई है इज्जत पे बेइज्जत कर देला तू खतना लोग देखता एक वाली कहता कि झूठो के कहनी है हमर प्रतिष्ठा इज्जत बात में बोल दे ध्यान कह दिए कि ना करिले हर लोग का कहता कि प्यार करिले ना ना मर जाए ना जी मर जा फांसी लगा के मर जाए करे याद में कि तुम्हारे प्यार में
पर ये फांसी लगा के मरो पुत्र के सुविधा नहीं। अरे सुनी लाना गोड़ी हो, अरे काहे दिन दीवाना फांसी लगा फांसी लगा के मर जाए। नया पिलर ढलाइल हो यही में मर जाए फांसी लगा यही पिलर में फांसी लगा ना होके तो आगे बढ़ जाओ ओले मोट पिलर बा जो होई हम जा पर मर जाए। फ्री हो काहे तू दीवाना उतने बका हो उतने बका रवा और छोड़ावा उतना ही है और दिक्कत मसा जो मर जाता नहीं भैया हो। आज से मेरा और आपका रिश्ता खत्म। बंद करो हो। अच्छा ये बताओ कहिए बात पहले ना जिए देता रहे ना मरे देता रहे। इते हमारा साथ में कौन मजाक कर रहा है? खोल के पहले ये लड़की ना जीने देती है ना मरने देती है ना घुट घुट के सांसें लेने देती है। प्यार की अच्छे लैला मजनू जो कि आज भी प्रमाण है। और आजकल के प्रेमियों से तो प्रेम ही बदनाम है। घरी लोग प्यार करे के फेर में नहीं खे रहा, घरी लोग पार करे के फेर में रहा। मैंने बात उठ को के समय पार ले लियो सब दे दो का भैया सब दे दो रह दे मनोज राय में हुआ बहुत बहुत पुरस्कार हार्दिक अभिनंदन करता। अच्छा ये बताओ भैया जब हम मरे बहनी हो तो काहे धक ले लियो? बोल काहे धइले हो? एक करे जा बोला करे जी हम तो रउआ के थाहत रही कि रउआ हमरा से कितना प्यार करी। अरे थाहत रहले हो जे दिन हम था दे वो दिन तो था लगा के 4 दिन ले आंखें ना खुलता हूं। वहां तक की थाहत रहनी है तू थाहत रही हो ले आवा तो चढ़त रही है तो उतरले है काहे? सही बात बा। अच्छा ठीक खमवा पर चढ़ गला बहुत चढ़त रहे तो उतारे लागल। हां तू हमरा के थाहत रही सच बोलो तो हम कौन जे सच के मरे जात ओमु त तरह के थाहते रही हो। प्यार करत तारू के प्यार करे लो। हां केतन बताउलो पे ना हो बताला के ना तो देखा तो कतना अंत बा कतना करे हतना बहुत ज्यादा प्यार करे चट्टान लेखा प्यार रोका भैया तने वीडियो है ना से हट के करा जा तो तने खाली आई लव यू बोल दो। बोलो उठ के आई लव यू। रूड होता तनी ए अल्लाह तेरी जन्नत में इसकी जन्नत मिल जाए। आई लव यू कॉल बैठ के बोलो तनी कान से हम बहर वाली सुनाइल हना जोर से कहो बोलो आई लव यू। फिल्मी डायलॉग मारता ही तो तुम दिल की धारी कान में रहती हो लेकिन प्यार के कहानी यही जब खत्म करता नहीं हो। रोशन भाई के समय देला के काम बा तो समय दे दिया लास्ट में उड़ान मार दिया कि घटा छा गई है आ गई है
बड़ा सुंदर गायक हमें विनोद बेदर्जी जी ध्यान देना लाइन पे रोक के गोमाला से स्वागत कर दीजिए। चलिए चलिए कोई संबंध ख्याले नहीं लाओ अरे पैसा मत दे नहीं तरह आएगा छोड़ी नहीं पैसा हार्दिक अभिनंदन बहुत ही सुंदर कलाकार बनी भारत सरस्वती सफलता तरफ भाई की कलाकारी आप में चार साल 1 2 3 प्लीज डिस्टर्ब नॉट मी सीताराम बोलो चाय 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 हल गावलो भाई गावलो इधर नौकर है का दिया जाके लेवा और एक बार जोरदार ताली बजाई लो वाह जोरदार ताली अभी रे वालो सुननी सुस होता हां हमारा इनका अपना बदौलत इनकर गाँव नहीं खे जमा ना है चढ़ के जे पुल पर चढ़े लगता है कहता है हम मर जाए तो जहर खा ले तो दारू पी के गिर जाता रे मर्दे मरे वाला हाथ में भवंडल पड़ी दारू पियाता रहे तो कुकुर जस मुंह बना लेता रहे दारू पी के कुकुर जस दारू पियला में 3 गो फायदा हाँ ऊ काका जन तनी काका काका पियकर के जाने की कबो देह पर कुकुर ना लगेले ऊ काहे पी के रास्ता में चल दी है जहाँ भूलो से कुकुर के लोग पियकरा कहां से कर रहे भूख में मारे बमुहा कुकुर जो सो जाए अब कुकुरा पूछ जाए कि हमरो से डबल कुकुर बेटा फिर भूखे के कोशिश ना करी तू सर का फायदा ई कि पियकर के घर में कहियो चोरी ना होला कैसे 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 धन दौलत रुपया पैसा गहना गुड़िया घर दुआर बेच के पी गल बनता चोर का ठेंगा छोड़ा तीसर का फायदा कि पियकर के कहियो बुढ़ारी ना आवे ना वो कैसे जी बचपन से पियल शुरू कइले बा जवान होत लीवर किडनी अतरी सर गइल बा जवानी में बुढ़ारी कहां से आई जी लेकिन प्रदमन परदेसी जी रहा के सबसे पहले को हम गीत सुनावा तनी खान हो जा हेलो हेलो छी हेलो सबसे पहले एगो गीत रवा सबके सुनाई बाकी अस्थाई में ना जी प्यार मोहब्बत वाला गीत गावत रहे कदो तहरा प्यार में सुन ले गोरी हो काहे तुम दीवाना पगलाइल रहता देखी पगलाइल बड़े इनका रांची ठेली लोग रांची इनका ना तो काके ले जाएगा ना जी लेकिन एगो बड़ा ही सुंदर भाव हो कैसे समय के अनुसार हर चीज ठीक लागेला एगो गीत रवा सबके सुनावत है अरे कि समय पर अरे काम ना आवे तो भलाऊ हित कैसन बा समय पर काम ना आवे भलाऊ हित कैसन बा वीरों का धरती जवानों का देश बागी बलिया उत्तर प्रदेश सुनील ठेकेदार जी के भाई व्यास कमलेश देहाती जी की तरफ से पुरस्कार बा
जे कि भाई बलिया के बदशाह है, बहुत सुंदर गायक है। पुरस्कार दिले बनी, हार्दिक अभिनंदन है। बात लेकिन आगे के पद का है, समय पर काम ना आवे भला उहित कैसन बा। कैसन बा ध्यान ऐसे मुंह पर बहुत ऐसा शख्स होला कि जे के मुंह पर और खूब बड़ाई करी, लेकिन पीछे हटत हटत गाड़ी से संबोधित, लेकिन ई हरगिज ना हो के ध्यान ना कर दो भाई। हित के माने का हो दोस्त के माने का हो पैसा दे रुपया ले केने से लक्ष्मी के हाथे लक्ष्मी किसी पर पूजा तिवारी जी के माध्यम से पुरस्कार मिलल बा। कि भाई एक आज हमारा अजूबा रुपया मिलल बा। हाँ जी प्रदुमन प्रदेशी जी पूजा जी के बार बार प्रणाम करब और भाई सरस्वती से प्रार्थना करब कि कलाकारी में चार चांद लागत रहो। और हमारे भाई राजन यादव जी के माध्यम से पुरस्कार मिलल बा। जय हो बबुआ भैया भाव हो भाई से समय पर काम ना आवे भला हित कैसन बा। मेन का लेवल थोड़ा सा उठाइए और ट्रिबल डाल दीजिए हल्का सा। हेलो हेलो पैसा ले ली समय पर काम ना आवे भला हित कैसन बा। परे जब वक्त मुख मोरे, परे जब वक्त मुख मोरे, तब भला मन मीत कैसन बा। समय पर काम ना आवे भला हित कैसन बा। ए भाई जी ये आगे वाला लिखल बा कि पीछे वाला लिखल बा? पुरस्कार मिलल बा ये लिखल नहीं के पहरा श्री राम कीर्तन समिति पुरस्कार दिल बनी, हार्दिक अभिनंदन है। भगवान से प्रार्थना रही शुभकामना खातिर राजमंगल पांडे जी के माध्यम से 100 रुपया पुरस्कार बा। भगवान से प्रार्थना रही शुभकामना खातिर। और का हरि के हाथ लिखत बा जवन बातिया हकीकत बा। हरि के हाथ लिखत बा जवन बातिया हकीकत बा। तका आहो कि जे तजे में राग ना झलके, किजे में राग ना झलके, तब भला गीत कैसन बा। राम अयोध्या सिंह समिति साहब को ओर से पुरस्कार मिलल बा। हार्दिक अभिनंदन। एगो लयदारी हम गा दें, एगो लयदारी हो जाओ तो सब लोग हाथ उठावे। है एगो फरमाइश आई था कि रोशन राज जी एगो तनी रवा चुटकुला हमरा के सुना दे। कोनो छाता किने खातिर प्रदुमन जी गई रहल। ई बात बस सही है। तनी बैठ जाए 1 मिनट खातिर। एक बार का बात कहन प्रदुमन प्रदेशी जी के हमारे कार्यक्रम रहे कलकत्ता। जेठ बैसाख के महीना रहे, अचारा जड़ घाम उगत रहे। हम कहनी के जने के जाके एक बाद प्लेटफॉर्म से जब बहरी निकलने जा
आज से 2 साल पहले के बात था। प्लेटफॉर्म से जब बहरी निकलने जा तो कहले कि ये रोशन है जैसे कार्यकर्ता के घर मात्र 5 किलोमीटर पड़ी। ऐसे का जरूरी बाकी ऑटो वगैरह बुक कर ले चल यही में चल जाए। हम कहने कि हमर दे ऑटो बुक ना करबो त घाम बाटे एगो छाता तो किन लो की ओर के चल जाए। एक जने के लिया के गइले छाता लेके दुकान पर 10 बजे दिन अबके सवेर भई रहे। छाता वाला बेचारा अबके अगरबत्ती बार के बहनी खातिर इंतजार करत रहे। ई गइले कहले कि ओ छाते वाला भाई साहब ये छाता कितने का है? छतवा कलश की 200 का। एक तरह की सुनिए ये छाता 100 रुपया में दीजिएगा। छतवा लोग बुझलस की लागत है खोटा ठोक हमको भेटाइल बा ई मरमोलाई वाला ना हो इससे पहले बहनी बनाओ कलश की ठीक है 100 रुपया दीजिए छाता लेकर जाइए। ई कहतर की रे एक के बार में देवे खातिर तैयार हो गए छाता कहले कि सुनिए ये छाता 50 रुपया में दीजिएगा। छतवाला कहता कि हम तो परला राम कुकुर के पाले आ धैरस पोछ पटकलस खा ले। लेकिन कहता कि भाई बहने का समय है आप 50 रुपया दीजिए और छाता लेकर जाइए। कहते कि एकरा बचत नहीं खेते हमरा के देत कहां से बा छाता एकरा बचत नहीं खेते हमरा के देत कहां से बा और ही काटे दो। कहले कि सुनिए छाता 25 रुपया में दीजिएगा। अब छाता वाला बताओ जब 50 पड़ा गई अब बहनी के समय में सोचत ले जा 25 रुपया दो। ई कहतरी कि रे कर माने अभी में एकरा बचत ई अभियो धबती आता। ई कहले कि सुनिए बोलिए मैं ज्यादा बात नहीं बोलना चाहता हूँ एक बात मैं आखिरी बार बोल रहा हूँ ये छाता 200 रुपया में दीजिएगा। छाता वाला के खीस बरल तो कहता कि तब मंगनी लीजिएगा। ई कहत रे कि रे कोनो ऑफर उफर बा फायदा काहे ना उठाई भाई कहत रे कि तब 2 गो दीजिएगा। छाता वाला कहता तब 3 गो लीजिएगा। हमने ओकरा दुकानवा में 3 गो छाता अब नया माल मंगावे कर है 10 के माल खाली करे तीनों छाता ही हम हाथ धरेगा। हां पैसा ले लेकिन एगो लेदारी रवा सबके सुनाओ। हां बा दे दे इस सब अपना पैसा हमरा का होई भाई अरशद अली जी मोतिहारी का शेर भाई रोशन से मिलने के लिए नहीं किए देर पुरस्कार दिए हैं हार्दिक अभिनंदन है भाई जहाँ रहे बना रहे रूम भरल खाली पैसा देता रहे हम देखी न से 50 वाली मिल लेता नहीं ऐसा नहीं कहता है कि 500 से रूम भरल बा। प्रणाम प्रणाम ये अंबानी है अंबानी ना है अंबानी के लड़का है भैया हम भिखारी के लड़का है हमारा पैसा चाहिए 10 टकिया होके चाहे 100 टकिया होके एक बैंक में सब चीज चलेला ई मांगे लेना ई केहू से लेवे नहीं खाली देवे लेकिन ई जब ना देवे न इनकर मेहरारू देवे रुपया पैसा दान पुण्य करे में आगे हले फिर पुरस्कार मिलल बा SR एंटरप्राइजेज सुनील ठेकेदार जी के माध्यम से व्यास कमलेश देहाती जी के भाई बानी पुरस्कार देले बने हार्दिक अभिनंदन रहे भगवान से प्रार्थना रहे शुभकामना खातिर तेगो लयदारी तने बनता ना हो तने बढ़ जाई हां बिरहिया भाव जनता हमारे जैसन बॉडी हवे नु वही टाइप के हम गीत गाइले काहे कि सबका में सब चीज सूट ना करे ना जौन गीत हम गा देम तू गइबो न त बुझाई के अलुआ खोले चलल बा देखने कि प्यार करत रहे प्यार केकरा खातिर केकरा प्यार पहले के होत रहे प्यार किए थे लैला मजनू जो कि आज भी प्रमाण है लेकिन आजकल ऐसे प्रेमियों से तो प्रेम भी बदनाम है। पहले के लैला पिटास का मजनू के पीठी पर ओकर छाप उखड़ जाए आज के लैला के नौ धरा ना जा मजनू मुखी में से झपकी गिरी तो मरो के नहीं खस खो जा सही बात बा। हां लेकिन बाबूआ भैया और अतिया कहतिया हाय रे हाय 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 अरे तो हम बॉडी फिट हम पीला पतारा का
दिया मारे ला भतार वाला मारा अरे तो हम बॉडी फिट लेकिन औरतिया कहतिया का कहतिया बाबू कि आपके बारे बात करे लागे मोरा धन के अब वाला जोड़ी फोड़ देला हमारो कौन मेहरारू बड़ा भाग से निमन मिले कि कर्तव्य पहले रहेला नु ओकरे जायज मेहरारू मिलेला एगो मेहरारू होले एगो मेहरारा होले ऊ कैसा जी मेहरारू के काम जानता नहीं का मरद पैसा देबो दे दी ठीक बा मेहरारू के काम का मरद के नाम से हारल थाका लाइल बड़े जने की लागी आचर से बेनिया डोलावे कि अरे रे टिंकू के पापा अरे फफिया के पापा काहे खातिर वो इतना मेहनत करता नहीं बताई रवा पसीना छुआता तो बुझाता कि हमार करेज फाटता लेकिन उहे मेहरारा जौन होली सा ओकनी के जनता नहीं अपना से तो मर्द के गिलास पानियों के ना पूछे है ना मर्द के हारल अपने पूछे के पड़ी कि सुनत रो ए वेंटिलेटर के मम्मी तनी एक गिलास पानी पियावा ना कैसा का नाते के बेटा प्यास लागल तरास लागल कॉल पर जाके पी लो अब नाती के बेटा के जीवन में प्यास ना लगे इहो एगो जोड़िए हो प्यासो लगे नु तो गर्म पानी पी के सूख जाई है ठंडा के फिर नहीं ना लगे है आओ तब परदेसी जी ए परदेसी प्रदुमन भैया तरह का भैया कितना आदर स्वागत के साथ कहता है लेकिन ये तो चुप पर मरे जाता है भाइयों एगो जोड़ी नु ये जोड़ी में प्यारो जम तारा लोग के जोड़ी में प्यार जमता नहीं के जमा बुझाता कि तू पीछे चहटा तारा नु तो बुझाता कि रहरी के खेत में भैंसी भागत हो हई जोड़ी कैसन बा निमन बा तो सब लोग हाथ उठावे कि गायक प्लस आर्टिस्ट के जोड़ी है हाउ जोड़ी जानता नहीं यहाँ तक कि नीलम दीदी के साथ हरिंदर भैया शिव चर्चा करे चल एगो लेकिन इहो एगो जोड़ी है फेमस जोड़ी बा शिव चर्चा आज इतना हिट बा हम गलत ना कहनी तारा भले गलत लाग गई फिर पुरस्कार हमरा मिलल बा वीरों का धरती जवानों का देश बाकी बलिया उत्तर प्रदेश सुनील ठेकेदार जी के भाई कमलेश देहाती व्यास जी के माध्यम से पुरस्कार बा और अतिया कहतिया अरे कि आपके बारे बात करे लागे मोरा धन के वाला जोड़ी फोड़ देला पेनहल कमर के तो औरिका कि भीरी हरदम साटल रहे अरे जाला न फरक अरे तो हम बॉडी फिट
हमरा ना चाहिए अपना लगे रहो। हाँ। और अतिया बेचारी कहतिया का कहतिया जा तू लइके सके बांट दो ना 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 रहता रह। अच्छा रुको रुको हम समझ लेते हैं का कि करेले सिकंदर रान सारी रतिया कि महेश परदेसी के ना निकला गे बतिया इहो नाचता रे। हाँ इहो नाचता रे। हाँ लेकिन ई जन कैसे नाचता रे? कैसे एगो रवा सब बीमारी जानत हो हाँ जौना के हबुअहट कहल जाला। हाँ दिनाए दिनाई टाइप के एगो रोग होला। वो ऐसन बीमारी हनु हाँ कि जब हो जाई हाँ अब मन से हबुआए लगे तो बुझाई इतना मजा आई कि बुझाई कि फ्लाइट पर चढ़ के घूमत है। आ जब 2 मिनट बाद हबुआई पर पढ़ाई जने की शुरू करी हाँ बुझाई कि फ्लाइट पर से बिना पैराशूट के कोनो ढकेल देले। ई नाचता रे ई नाचत नहीं खा इनका उहे बेमारिया हो गइल बा। लोग बुझता कि नाचता ही अपन हिरिस में चावता रे धोतिया के भले करे हबुआवे चालू करते लोग बुझता खूब न चले। लेकिन बाबू और अतिया कहतिया कि करेले सिकंदर रान सारी रतिया जय माँ काली ट्रेवल्स दिल्ली सर्विस दिल्ली का बस हेरा से बिहार ये बस यात्रा बा अरवा सब जाए बुकिंग के लिए संपर्क करें शुभ यात्रा। आप लोग जाइए प्लीज और बुकिंग कराइए। हाँ जी जय माँ काली ट्रेवल्स में हमनियो के बुकिंग करा दी कह दी तुम लोग जाइबो। अच्छा ठीक बा जाई अभी तार लोग का टाइम बा। अच्छा तनी इनका नचनिया का हम टेस्ट करत हैं। हाँ तनी आ जा उठा तो तनी टेस्ट कर तारा में पवन ठाकुर जी का पासेरा बॉर्डर के माध्यम से पुरस्कार दिले बानी। उठा तनी तारा में टेस्ट करी हार्दिक अभिनंदन रहे। नहीं बड़ा निमन नाचता रे। तू केनो केनो नाचे आ तू कितना निमन लागत। तू हंसाई थाई त हमरा करे जो में धंसाई थाई 12 नहीं पड़ दो फाटक माइक है। लेकिन औरी का और अतिया कहतिया कि गोर नहीं करिया होवे अरे रंग हो समारा का अरे तो हम बॉडी फिट हमर बॉडी फिट हमर पिया ऊपर से बामा गिर गई ऊपर से बामा गिर गई हमारा राज का बोरमा टूट गई हमारा राज का बोरमा टूट गई लेकिन गाना के जे रहे दा अतनी कथा कहानी बढ़ा लेते हैं बट अतने टेस्ट वाला बहुत अच्छा। हाँ बहुत बढ़िया हेलो थोड़ा समय माइक का वोकल बढ़ा दिले बोल 5 मिनट तनी और समय दे जा। कहानी ओझा छोड़ देले बाड़े कि सीता जी और राम जी के जयमालो करा दिया।